हेलो जी, राम राम जी सारा ने। तो वेलकम है थारा मेरे नए व्लॉग में। और यो व्लॉग है नौमी का, जब कन्या पूजन था और सुबह के 4 बज गए और अंकित ने बनाया इतना भुंडा मुंह, क्योंकि सुबह जल्दी उठना था और वापिस तो मुंह बना के ने सो गया, लेकिन उठना तो था क्योंकि कन्या पूजन था। और फिर मैंने अपने निकाले कपड़े, मैं पहनने वाली थी आज ये वाले कपड़े, यो वाला पिंक कलर का सूट और पिंक ही कलर का चूड़ा, और मैंने निकाले थे ये। और ये वाले इयररिंग्स भी मैंने इसके साथ मैच करके निकाले। इतने में मैं आ गई नीचे और मम्मी ने मरवा दी थी कुकर में सीटी और मम्मी बर्तन धो थी। ये तो सारे पहले ही उठ रहे थे, बर्तन जचावे थी। फिर मैंने ठा ली अपनी झाड़ू, मैं कहा चले झाड़ू निकालो, झाड़ू पोछा करके फिर बाद में नहाना है। और टाइम में कुछ भी ना होया था, झाड़ू काढ़ के मैंने ठाया अपना पोछा, मैं चलो पोछा मार ले। और फिर टाइम होया था 4:45 का, इब तो 5 भी ना बजे थे यार, आज इतनी जल्दी जल्दी सारा काम करना पड़ा। और इतने में अंकित भी नहा धो के हो गया तैयार और मम्मी भी नहा धो के ना पिंक सूट मेरे मैचिंग का पहन के हो गई थी रेडी। सासू बहू एक जैसा सूट पहन ले, ट्विनिंग हो जाए, इससे बड़ी तो कोई बात कोनी। बस बहन ट्विनिंग ना करे तो सासू बहू गैल कर ले। और मम्मी ने इतने छोले छोक दिए थे और बाकली भी तैयार कर दी थी उबाल के ने। और इब मम्मी कुछ और बनाने की तैयारी कर रही थी, यानी बाकली छोकने की तैयारी कर रही थी। इतने मैं भी नहा धो के हो गई थी रेडी। और यो था मेरा लुक, फाइनल लुक। मैंने पहन लिया था पिंक कलर का सूट और यो डाल लिया चूड़ा और ये डाले थे इयररिंग्स। फिर मैं चली गई थी, मैं कहा चले जोत जात लगा ले वहाँ। अंकित ने कर दी थी जोत की तैयारी और हमने जोत जात लगा कर ने और अपना यो वाला काम भी कर दिया फिनिश। मैं कहा चल फिनिश कर दिया। इतने में मम्मी ने बाकली बुकली छोक कर रेडी कर दी थी और चून भी भे दिया था। और फिर खीर ख्यार भी बना दी थी, सब्जी भी बना दी और इसमें खीर भी बना दी थी। और मम्मी ने इतना सारा काम इतना निपटा दिया था, इतने मैंने ये काम करे। और उसके बाद मम्मी चली गई थी चूल्हे पर और मम्मी ने बनाया हलवा। तो हलवा बनाया तो मैंने बनाई वीडियो और मम्मी मेरे तै काम बता से जाए भी ये वीडियो तो पाछे बना लिया, जल्दी जल्दी सामान लिया ताकि हम जल्दी जल्दी कन्या बैठा लेवा। और इतने में फिर अंकित ती पकड़ा दिया नारियल, चल इब तू नारियल फोड़ ले, क्योंकि यो भी कन्या ती बांटना था, तो यो भी जरूरी था। और फिर मैंने ल्या रखे थे ये कटोरे कन्या ती बांटन खातर। मैं कहा चल मैं इनकी तैयारी कर लूँ हूँ, ताकि हम इनमें प्रसाद डाल कर ने फटाफट उनती पकड़ा देवा, उनने वेट ना करना पड़े, क्योंकि ये सब तैयारी तो हमने पहले तै करना पड़े। और इसमें मैंने केले, एक एक केला और एक एक गोला, जो भी प्रसाद होया करे, 10-10 रुपये, श्रद्धा सामान जो भी हम देना चाहवा अपनी इच्छा तै वो दे सका हाँ। पंचमेवा का, मिश्री का प्रसाद। तो इतने मैंने डाल दिए सारा फटाफट केले और रुपये। ठीक है, यो मैंने कर दी थी अपनी तैयारी कन्या पूजन की, क्योंकि कन्या इब आण ने हो रही थी, म्हारा सारा सामान हो लिया था रेडी। इस मारे यो हमने अपना फुल तैयार करके रखा था कि फटाफट हम काम निपटा देवा, फिर पूरा दिन अपना जो भी काम करना है वो हम ताकि कर सका। इतने में आ गई कन्या और मैंने इनके लगाए टिक्के, उनके पैर पूर धोए, टिक्के लगाए और इनके बांध्या नाला, जो भी बांध्या करे हाथ के। तो यो सारा सिस्टम म्हारा होण लाग रहा था। और मैंने अपने ससुराल में पहली बार नवरात्रे रखे थे। तो बताइयो थमने म्हारा व्लॉग यो वाला किसा लाग्या। पूरी पूरी कोशिश करी है दिखाण की, लेकिन न्यू है थोड़ा बहुत तो स्किप हो जावे है, क्योंकि काम भी तो करना पड़े है ना इस मारे। तो मैंने सारी कन्या के बांध दिए थे धागे। फिर आ गई थी और कन्या और वे खावे थी खाना, और खाना खा कर, क्योंकि कन्या बारी बारी करके आऊँ थी, एक साथ नहीं आऊँ थी। और मम्मी और काकी ने पूरी फटाफट तार दी थी। और है ना, मेरे ते बताण लाग रही थी कि के करे के ना, अपना यो काम कर दे, वो काम कर दे, मम्मी मेरे ते बताण लाग रही थी। और फिर मैंने है ना, जो भी मेरी सासू मोम थी, काकी सास थी, सब ती एक एक चुंदड़ी दी, प्रसाद दिया, ताकि मैं भी थोड़ा सा धर्म कमा सकूँ। जरूरी भी है धर्म कमाना। और मैंने इनती प्रसाद और चुंदड़ी बांटी थी अपने श्रद्धा सम्मान, क्योंकि या मेरी इच्छा थी। मैंने पहली बार व्रत रखा था और मैंने नहीं, इबकी बार तो मैंने जोड़े ते व्रत रख रखा था, इस वजह ते या मेरी इच्छा थी। अच्छा, न्यू लाइन में बैठे थे। लड़ाई ना मार से, अपनी छोड़ कर। वो नहीं तो छोड़िए दियो। जगमग जगमग ज्योत जले है, लगा के जयकारे सारे भक्त चले हैं। सोची है यार, मैं तो कहती हूँ। ना बच्चे छोरी के, कोई दिक्कत नहीं है, सब चल रहा है। और फिर इनके साथ तरवाया मैंने एक सुथरा सा फोटो। और फिर अंकित देखो कैसे पसर गया था, जो करता ही बेरा ने देखो कर अंगड़ाई लेवे है। इसने भी आ रही थी कसूती आली नींद और मैंने हाय बोल दी थी ताकि हम जा सका बेरी मेले में। और फिर हम घर तै निकल लिए थे बेरी मेले में जाण खातर। यो सामान भी ले लिया था जो कि नहर में बहाना था। तो मैं कहा चल इसने भी जाते जाते बहा के जावांगे। और हम अपने घर तै निकल लिए थे नहर पर जाण खातर। और म्हारे गाम की नहर थी यानी ससुराल की। तो अंकित मन्ने बताया था कैसे के बहाना है, तो यो मन्ने बताया था और मैं बहाण लाग रही थी। उछल दे ना। ऐसे? बस, आराम आराम से छोड़ दे सारी चीज़ें। फेर हम जोड़िए पे आए बागपुर और हमने मछलियां ती थोड़ा सा खाणा गेरा। चून जो होया करे उसकी वे टिक्की सी बना के ने डाल दी थी मछलियां ती, अंकित ने डाली और मन्ने तो बणाई ओनली वीडियो। फेर हम पुच गए थे बेरी और बेरी में थी भीड़ घणी, लेकिन पहला हमने मिलवाए इनर। हम चले गए इनर की दुकान पर, कॉस्मेटिक वाली पर। मैं कहा चल पहले इनर मिलवा ले, थोड़ा बहुत सामान था। फिर गए हम मेले में, देवी का मेला जो कि बेरी का फेमस है, सबने बेरा है। और गए तो कसूती भीड़ थी, कसूती भीड़ थी, लेकिन मैंने तो घूमना था थोड़ी देर, थोड़ा सा मन राजी हो जाओ तो घूम लिए। कई दिन हो गए थे कुछ खाए, तो मैं कहा चल कुछ खा आवांगे, मेले में घूम आवांगे। भीड़ थी क्योंकि आठम नौमी ने वैसे भी भीड़ होया करे, तो मेला वैसे बेरी के मेले में हमेशा ही भीड़ होया करे जब तक नवरात्रे शुरू होवे। फिर दिख गए हमने गोलगप्पे और मन्ने अर अंकित ने तो गोलगप्पे दिख गए, तो चल पड़े गोलगप्पे कहन। और फिर हम गए अंदर घूमण, मैं कहा चल इब अंदर घूम आवां, झूले झालां धोरे। फिर हम उड़े झूल झाल के ने थोड़ी बहुत वीडियो बना के ने व्लॉगिंग करके ने, और फिर मैं कहा चल भाई घूमे हाँ, तो व्लॉग में अपने दोस्तां ने भी दिखा दो, क्योंकि काफ़ी टाइम हो गया व्लॉग बनाए और टाइम की रवे शॉर्टेज। और यो तो झूला का पूरा पोर्शन। और फिर दिख गया भेलपूरी आला, और भेलपूरी ना खावां इसा उसका। फिर हमने खाई भेलपूरी। मैं कहा चल थोड़ी सी भेलपूरी खावां, अंकित ने बनवा ली थी और मन्ने तो खानी थी सिर्फ, बनवाण आला तो यो ही था। और फिर आगे से जाकर हमने लिए इयररिंग्स, जो कि साड़ी वगैरह, लाचे वगैरह के साथ अच्छे लाग्या करे, बाळां में सेट होने वाले, चैन वाले। और फिर हम निकल लिए थे अपने घर के लिए, सबने बाय बाय बोल के ने, क्योंकि घर ने भी जाना था, रेस्ट करना था। आज का हमारा व्लॉग ये था।